आरे सांग माने मु एबे देखि आसिली जंगल रे अनेक सुंदर सुंदर फूल फुटिची। चलो सेठाको जाई किछि फूल आनिबा। तू सत कहू सांग, चल एबे ही फूल आनिबा को जिबा। वाह, बगीचाटी अनेक सुंदर हेची। एठी तो नाना प्रकारर फूल फुटिची। चलो शीघ्र शीघ्र किछि फूल तोड़ी घर को जिबा। कोनी आमे फूल तोड़ी सारिलु, तोर सरिला ना नहीं? चल घर को जिबा। हाँ हाँ मोर भी सरी गला। आरे सांग माने सेपटे देख, सेठी गोटे कला फूलर गछ अछि। एमितिका कला फूलर गछ मु आगरु केबे देखि नथिली। चल समस्ते से गछरु गोटे गोटे कला फूल आनिबा। आरे कोनी से गछ पाखकु जमा भी जानी। मो माँ कहिथिले जंगल भितर जो कला फूल गछ अछि ता पाखकु न जिबा पई। से गछ देखिबाकु जेतिकी असुंदर ता पाखरु सेतिकी दुर्गंध भी बाहरे। ता पाखकु गले हमर जदि किछि विपद हेबो। हाँ कोनी तू से गछ पाखकु जानी, अनेक डेरी हेलाई। चल भी घर को जिबा। एमिति सुनी कुनी भी ता सांग मानक सह घर को फेरी गला। से दिन राति रे से गोटे अद्भुत स्वप्न देखिला। कोनी कोनी मते साहाय्य कर, मु बहुत कष्ट रे अछि, मते बंचा। एक एमितिका अद्भुत स्वप्न मु देखिली। से कला फूल गछटी एमिति कांदुथिला काहेकि? मु काली सकाळे ही से गछ पाखकु जिबी। सकाळ हेला परे कुनी शीघ्र से कला फूल गछ पाखकु गला। एई तो से कला फूलर गछ जाहाको मु स्वप्न रे देखिथिली। ए गछटी मो स्वप्न रे अनेक कांदुथिला। कोनी कोनी हमको साहाय्य कर, मो मां को ए अभिशप्त जीवन रे रक्षा कर। एक तुमे गोटे फूल ही कथा कहूच कि तुम मां, तुमर कोन हेची? मु केमिति तुमको साहाय्य करिबी? एई गछ हम फूलंकर मां, आमे सब फूल कळा पड़िबा जाको हम मां धीरे धीरे सुखी जाउचंती। आरे फूल तू कहा सह कथा हेउचो? एई त मां, ए छोट चढ़ी छ सह म कथा हेउची। ए झियाटी भलो झिया परी लागुची, से हमको निश्चय साहाय्य करिबा। आरे मां आमे अभिशप्त, आमे आ मुक्त हेई पारिबानी। अजथारे आउ जन को हैरान करनी। तमे माने कोन कथा हेउच? मु तो किछि भी बुझी पारुनी। तू मो कहानी सुनिबो चढ़ई छुआ, तेपे सुन। आगर मो फूल सबु एमिति कला नथिला। मोर सबु फूल धड़ा थिला। मो सबु धड़ा फूलरु अनेक सुंदर बास्ना बाहरुथिला। जे भी मते देखुथिला से मोर प्रशंसा करुथिला। एमिति दिने आरे एता धड़ा फूल पाई गली। मो झिया को धड़ा फूल भारी भलो लागे। मु ए गछर किछि धड़ा फूल ता पई नै जाए। एई सेठी रहि जा, तो केवल मो फूल देखि पारिबु, ताको धरि पारिबुनी, बुझिलु? एमिति काहेकि कहउचु गछ? तो पाखरे तो अनेक धड़ा फूल अछि। मते केवल गोटिए धड़ा फूल दे। मो झिया को धड़ा फूल भारी भलो लागे। मु ता पई ए धड़ा फूल नै थांती। ए जंगल रे आहुरी अनेक फूल अछि, तू सेथिरु किछि फूल नै जा। मो फूल अनेक सुंदर, तू मो फूल धरिले मो फूल अपरिष्कार हेइ जिबा। एमिति अहंकार करिबा ठीक नुह फूल गछ। तुम फूल अन्यर उपकार आसिले तुमे खुशी हेबा कथा। तू मते बेसी ज्ञान देनी। तू जहा कहले भी मु तते म फूल देबिनी। तू एठु चली जा, मते विरक्त करनी। हाँ हाँ मु एबे जाउची। तो परी अहंकारी गछ पाखकु आसी त मोर भूल हेइ गला। आरे आरे ए कला पक्षीटा आसी म फूल उपरे बसी पड़िला। छी केते अपरिष्कार ये। एई पक्षी ए मो फूल उपरे बसिबाकु तोर साहस केमिति हेला? ओला कहूची। मते भारी थका लागुची गछ, किछि समय पाई तो गछरे मते बसिबाकु दे ना। तते थका लागिला तो मु कोन करिबी? निजको केबे आईना रे देखिचु? छी केते असुंदर तू देखिबाकू। भलरे मो गछरु ओला, नहले देख मु एबे तो सह कोन करूची। अरे मरीगली रे मरीगली, लागुची मो अंटा भांगी गला। गछ तोर केबे भलो हेबनी।
ଦିନକୁ ଦିନ ମୁଁ ବହୁତ ଅହଙ୍କାର କରୁଥିଲି, କାହାକୁ ବି ମୁଁ ଧଳା ଫୁଲ ଦେଉନଥିଲି। ମୋର ଏପରି ଅହଙ୍କାର ଦେଖି ଦିନେ ଜଙ୍ଗଲର ପରୀ ମୋ ପାଖକୁ ଆସିଲେ। ଦୁଷ୍ଟ ଅହଙ୍କାରୀ ଗଛ, ତୁ ସମସ୍ତଙ୍କ ଉପକାର କରିବୁ ଭାବି ମୁଁ ତତେ ଏଇ ଧଳା ଫୁଲ ଉପହାର ଦେଇଥିଲି, ହେଲେ ତୁ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ କଷ୍ଟ ଦେଇ କିଛି ବି ଠିକ କରିନୁ। ଏ ସବୁ ଧଳା ଫୁଲ ମୋର ଯାହାକୁ ଇଚ୍ଛା ହବ ଦେବି, ନହେଲେ ତାକୁ ଦେବିନି। ମତେ ଆଉ ଠିକ ଭୁଲର ଉପଦେଶ ଦିଅନି, ମୁଁ ଯାହା କରିଛି ଠିକ କରିଛି। ଫୁଲ ଗଛ, ତୁ ବହୁତ ଅହଙ୍କାରୀ ପାଲଟି ଯାଇଛୁ। ଏବେ ଯଦି ତୁ ଉଚିତ ଶିକ୍ଷା ନ ପାଇବୁ ତୁ କେବେ ଭଲ ହେବୁନି। ଏମିତି କହି ପରୀ ମୋର ସବୁ ଧଳା ଫୁଲକୁ କଳା କରିଦେଲେ। ମୁଁ ତୋର ସବୁ ଧଳା ଫୁଲକୁ ବିଷାକ୍ତ କଳା ଫୁଲ କରିଦେଇଛି। ତୁ ଏବେ ବିଷାକ୍ତ ଫୁଲର ଯନ୍ତ୍ରଣାରେ ସବୁଦିନ ଛଟପଟ କରିବୁ, ଆଉ ଖୁବ ଶୀଘ୍ର ଶୁଖିଯିବୁ। ସେଦିନ ପରଠାରୁ ମୁଁ ଏ ବିଷାକ୍ତ କଳା ଫୁଲ ଯୋଗୁଁ ଶୁଖି ଶୁଖି ଯାଉଛି। ଏ ସବୁ ମୋ କର୍ମର ଫଳ। ସତରେ ଫୁଲ ଗଛ, ଅହଙ୍କାର କରି ତୁମେ ଅନେକ ବଡ ଭୁଲ କରିଛ। କିନ୍ତୁ ଗଛ, ଏବେ ମୁଁ କେମିତି ତୁମକୁ ଏ ଅଭିଶାପରୁ ମୁକ୍ତ କରିବି? ମୋ ପରୀଙ୍କୁ ଭୁଲ ମାଗିବାରୁ ସେ ମତେ କହିଥିଲେ, ଯିଏ ବି ଭଲ ମନର ପକ୍ଷୀ ତା ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ନାଲି ନୀଳ ଝରଣାକୁ ଯାଇ ସେ ଝରଣାରୁ ପାଣି ଆଣି ମୋ ଗଛ ମୂଳରେ ଢାଳିବ, ମୁଁ ମୋ ପୂର୍ବ ରୂପ ଫେରି ପାଇବି। ଚଢ଼େଇ ଛୁଆ, ତୁ କଣ ମୋ ପାଇଁ ଏତେ କଷ୍ଟ କାମ କରିପାରିବୁ? ହଁ, ମୁଁ କରିପାରିବି। ତୁମକୁ ସାହାଯ୍ୟ କଲେ ମୁଁ ଅନେକ ଖୁସି ହେବି। କିନ୍ତୁ ମୁଁ ନାଲି ନୀଳ ଝରଣା ଦେଖିନି, ତାହେଲେ କେମିତି ପାଣି ଆଣିବି? ସେଥିପାଇଁ ତୁମେ ଚିନ୍ତା କରନି, ମୁଁ ତୁମକୁ ନାଲି ନୀଳ ଝରଣା ଦେଖେଇଦେବି। ମୋ ପଛେ ପଛେ ଆସ। ତାପରେ କଳା ଫୁଲ ଚଢ଼େଇ ଛୁଆକୁ ନେଇ ନାଲି ନୀଳ ଝରଣା ପାଖକୁ ଗଲା। କୁନି, ଏଇ ସେଇ ଦୁଇ ଝରଣା। ଏଇ ଦୁଇ ଝରଣାର ପାଣି ନେଲେ ମୋ ମା ତାଙ୍କ ଅଭିଶାପରୁ ମୁକ୍ତ ହେବେ। ଆଚ୍ଛା ଠିକ ଅଛି, ମୁଁ ଏବେ ପାଣି ଧରୁଛି। କୁନି ଚଢ଼େଇ ଶୀଘ୍ର ଦୁଇ ଝରଣାର ପାଣି ଧରି ଗଛ ପାଖକୁ ଗଲା। ଗଛ, ଆଜି ପରଠୁ ତୁମେ ଆଉ କଷ୍ଟ ପାଇବନି। ମୁଁ ନାଲି ନୀଳ ଝରଣାରୁ ପାଣି ନେଇ ଆସିଛି। ଏମିତି କହି ସେ ଧରିଥିବା ପାଣି ଗଛରେ ଢାଳିଲା। ଫୁଲ ଗଛ ନିଜ ଅଭିଶାପରୁ ମୁକ୍ତ ହେଲା। ଚଢ଼େଇ ଛୁଆ, ମୁଁ କେମିତି ତତେ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି ଜାଣିପାରୁନି। ଆଜି ତୁ ମୋର କେତେ ବଡ ଉପକାର କଲୁ। ମୁଁ ତୋର ଏ ଉପକାର କେବେ ଭୁଲିବିନି। ତୁମକୁ ସାହାଯ୍ୟ କରିପାରି ମୁଁ ଅନେକ ଖୁସି ଗଛ। ହଉ, ମୁଁ ଏବେ ଘରକୁ ଯାଉଛି, ତୁମେ ଖୁସିରେ ରୁହ। ଆରେ ଚଢ଼େଇ ଛୁଆ, ଗଛ ମାନଙ୍କ ପ୍ରତି ତୋର ଏତେ ଭଲ ପାଇବା ଦେଖି ମୁଁ ଅନେକ ଖୁସି। ଏଇ କିଛି ମଞ୍ଜି ନେ, ନିଜ ବଗିଚାରେ ଲଗେଇଦେବୁ। ତୁମ ବଗିଚା ଫୁଲରେ ଭରିଯିବ। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ତୁ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଫୁଲ ପାଇବୁ। ସେସବୁ ତୁ ବିକ୍ରି ବି କରିପାରିବୁ। ପରୀ, ତୁମକୁ ଅନେକ ଅନେକ ଧନ୍ୟବାଦ। ମତେ ଗଛ ଲଗେଇବାକୁ ଭାରି ଭଲ ଲାଗେ। ମୁଁ ଏ ସବୁ ଫୁଲ ଗଛର ଅନେକ ଯତ୍ନ ନେବି। ଏମିତି କହି କୁନି ମଞ୍ଜି ଧରି ଘରକୁ ଫେରିଲା। ଆରେ ମା, ତୁ କୁଆଡେ ଯାଇଥିଲୁ? ମୁଁ ତତେ କହିଥିଲି ନା, ମତେ ନ କହି ତୁ ବାହାରକୁ ଯିବୁନି। କହ, ଏତେ ସମୟ ତୁ କୋଉଠି ଥିଲୁ? ତୁ ବହୁତ ଭଲ କାମ କରିଛୁ ରେ ମା। ବିପଦ ସମୟରେ ଅନ୍ୟକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବା ଉଚିତ। ଚାଲେ, ଆମେ ଦୁଇ ଜଣ ମିଶି ବଗିଚାରେ ସବୁ ଫୁଲ ମଞ୍ଜି ଲଗେଇଦେବା। ତାପରେ ସେମାନେ ନିଜ ବଗିଚାରେ ଫୁଲ ମଞ୍ଜି ଲଗେଇଲେ। କିଛି ଦିନ ପରେ ଫୁଲ ଗଛ ବଡ଼ ହେଇ ସେଥିରେ ଅନେକ ଫୁଲ ଫୁଟିଲା। ମା ଚଢ଼େଇ କିଛି ଫୁଲ ନେଇ ବଜାରରେ ବିକ୍ରି କରୁଥିଲା। ଆରେ ଆରେ, ସକାଳୁ ସକାଳୁ ବର୍ଷା ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା। ମୋ ପାଖରେ ତ ଛତା ନାହିଁ। ଏବେ ମୁଁ ସ୍କୁଲ କେମିତି ଯିବି? ମା, ମା। ଆରେ କଣ ହେଲା? ଏମିତି ଡାକୁଛୁ? ତୁ ଏ ଯାଏଁ ସ୍କୁଲ କାହିଁକି ଯାଇନୁ? ମା, ବାହାରେ ବହୁ ଜୋରେ ବର୍ଷା ହେଉଛି। ମୋ ପାଖରେ ତ ଛତା ନାହିଁ। ମୁଁ ସ୍କୁଲକୁ କେମିତି ଯିବି କହିଲ? ଏହେ, କାଲି ବଜାରରୁ ତୋ ପାଇଁ ଛତା ଆଣିବା କଥା ମୁଁ ପୁରାପୁରି ଭୁଲି ଯାଇଛି। ତୁ କିଛି ସମୟ ଅପେକ୍ଷା କର, ମୁଁ ଏବେ ବଜାରରୁ ଛତା ଆଣିଦେଉଛି। ଏମିତି କହି ମା ଚଢ଼େଇ ତୁରନ୍ତ ବଜାରକୁ ଗଲା, ଆଉ ଏକ ଛତା କିଣି ଘରକୁ ଫେରିଲା। ଏଇ ନେ ମା, ତୋ ନୂଆ ଛତା। ମା, ଛତାଟି ଅନେକ ସୁନ୍ଦର ହେଇଛି। ଏବେ ମୁଁ ପ୍ରତିଦିନ ସ୍କୁଲ ଯାଇପାରିବି।
तापरे चढ़े छुआ छता नहीं स्कूल को जाउथिला। रास्ता रे काउ छुआ सह तार देखा हैला। कोनी तो स्कूल जाउछु तो छताटी बहुत सुंदर हेची। तू मते से छता दे आ तू मो छता ने। मो कोन पई तते मो छता देबी? ए छता मां मो पई किनचंती। तू निज छता नहीं स्कूल को जा। मोर जो जिनिस पसंद हुए मो से जिनिस नहीं कि रुहे। तू मते भल रे तो छता दे ना हले मु तो छता छाड़ी नेबी बुझिलु। ना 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 मु तते मो छता देबिनी। मो रास्ता छाड़ी मु स्कूल को जीबी। तू गोटे दुष्ट छुआ मु तो सह केबे कथा हेबिनी। कौन हैला तू मते दुष्ट छुआ कहलु? दुष्ट छुआ माने कौन करंती तू एबे खाली देखे। एमिति कही काउ छुआ किछि कादो आनी चढ़ी छुआर छतरे आउ ता देहरे लगई देला। तापरे काउ छुआ हसी हसी सेठारु चली गला। कुनी कांदी कांदी घर को गला। अरे माँ तोरी एमिति अवस्था किए कला मते कह। कौन हैला से दुष्ट काउ छुआ तो सह एमिति करिछि। चल माँ एबे ही तो घर को जीवा। मु आज तार बापा माँ को सब कथा कहिक रहिबी। सेई वर्षारे भिजी भिजी माँ चढ़ी ता झियो को धरी काउ घर को गला। देख काउ भौणी तम झियो मो झियर कौन अवस्था करिछि। तम झियो को ए विषय पचार। मो झियो तार किछि भी क्षति करिनी। ए चुप कर बेसी आ निज झियर प्रशंसा करनी। तो झियो आग मो झियो देहरे कादुआ लगेला बोली ही से कुनी सह एमिति कला। मो झियो मते सब सत कथा कहिछि। नाई माँ मु तुमको मिछ कहनी मते विश्वास कर। मु जाने रे माँ तो ऊपर मोर पूरा विश्वास अच्छी। शुण काउ भौणी तम झील जेते दुष्ट हेउना कहीं से आगु को केबे मो झील को हैरान करबनी नहले मु चुप ही बसबिनी। चल माँ घर को जीवा। ए चढ़ेर एते साहस मते धमक दे चली गला। मो स्वामी घर को आसंतु ए चढ़ेठु मु मो अपमान रो प्रतिशोध नै कि रहिबी। एमिति किछि दिन बीती गला। दिने चढ़े छुआ पार्क रे बसी खेलुथिला। सेही समय रे काउ छुआ ता पाखो आसिला। ए दोली आउ ए पार्क म घर पाखरे। ए दोली रे बसी खेलिबार प्रथम अधिकार मोर अछि बुझिलु। तू एबे दोली रो शीघ्र होला मु ए दोली रे बसी खेलिबी। मो मां कहचंती ए पार्क हेउची समस्तंकर। मु आगो आसीची मु दोली खेली सारे तापरे तू खेलिबू। तू एमिति म कथा सुनिबुनी ना। देखे मु एबे केमि तते दोली रो ओलौची। तापरे काउ छुआ निजे ही धूली माखी कांदी कांदी घर को गला। अरे माँ तो देहरे एते धूली केमिति लागिला? आउ तो कांदुचु काहेकि? माँ मो पार्क रे बसी दोली खेलुथिले सेते बेले कोनी मो पाखको आसी मते दोली रे ओलेबाको कहिला। मो दोली रे न ओलेबारु से मते धक्का दे तळे पकई देला। मते भारी कष्ट हेले भी कोनी मते जमा साहाय्य कला नाही। मो अनेक कष्ट करी घर को आसीची। माँ कौन हैला कोनी तते धक्का दे तळे पकई देला? से कोनी को मु आज छाड़ीबिनी। ताको उच्च शिक्षा देकी रहिबी। चल आमे एबे ही पार्क जीवा। अरे माँ कौन हैला तू एमिति मन दुखरे काहेकि बसिचु? माँ किछि समय आगरु चिकी एठाको आसीतिला। से मते दोली रू उल्हेबाको कहिला। मु राजी न हेबारु से निजे ही तळे पड़ी धूली माखी ता माँ को डाकिबा पई जाईची। विश्वास कर माँ मु तासो किछि भी करिनी। मु जाने रे माँ तू एमिति काम केबे भी करिपुनी। आ मन दुख करनी आ घर को जीवा। रही जा चढ़ई छुआ मो झियो को मारी एबे घर को जाउछु ना। मु आज तते छाड़ीबिनी। आज तते मु उच्च शिक्षा देकी रहिबी। मो झियो तम झियर किछि भी क्षति करिनी। तम झियो तमको सब मिछ कथा कहिची। सुण काउ भौणी मो झियो देहरे हाथ देले मु चुप ही बसिबिनी। मु तुम हाथ भांगी देबी बुझिलो। मते दुर्बल भाबिबनी। मो झियर किछि करिया पूर्वरु तमको मो सह लड़ाई करियाकू पड़िबो। अच्छा तेबे मु तते आगो मारिबी तापरे तो झियो को मारिबी। एमिति कही काउ चढ़ी को गोटे चापुड़ा मारिला। चढ़ी भी काउ को गोटे चापुड़ा मारिला। धीरे धीरे दुई जंक भितरे खूब जोरे लड़ाई होला। काउ से लड़ाई रे पारिलानी। से धई सई हे कहिला छाड़ीबिनी। मु तम माँ झियो को छाड़ीबिनी। ए माड़र प्रतिशोध मु नै कि रहिबी।
ଆରେ କ'ଣ ହେଲା? ମୋ ସୁନ୍ଦରୀ ସ୍ତ୍ରୀ ଆଖିରେ ଏମିତି ପାଣି କିଏ ଦେଲା? ମତେ ତା ନାଁ କହ, ମୁଁ ତାକୁ ଜମା ବି ଛାଡ଼ିବିନି। କାଉର ସ୍ତ୍ରୀ ତା ସ୍ୱାମୀକୁ ସବୁ ଘଟଣା କହିଲା। କ'ଣ ହେଲା? ସେ ଛୋଟ ଚଢ଼େଇର ଏତେ ସାହସ? ସେ ତତେ ମାରିଲା? ମୁଁ ସେ ଜାଗାରେ ଥିଲେ ଚଢ଼େଇକୁ ଜୀବନରୁ ମାରି ଦେଇଥାନ୍ତି। ତୁ ଆଉ ମନ ଦୁଃଖ କରନି, ମୁଁ ସେ ଚଢ଼େଇକୁ ଏମିତି ଶିକ୍ଷା ଦେବି ସେ ଜୀବନ ସାରା ଭୁଲି ପାରିବନି। ତାପରେ କାଉ ଚଢ଼େଇର ଘରକୁ ଯାଉଥିଲା, ସେତେବେଳେ ସେ ଦେଖିଲା ଗୋଟେ ଗଛ ତଳେ କିଛି ଦାନା ପଡ଼ିଛି। ଏ କ'ଣ? ଗଛ ତଳେ ଏତେ ଦାନା କିଏ ପକେଇଛି? ମୁଁ ଯାଏ ସବୁ ଦାନା ନେଇ ଆସେ। ଆରେ ଆରେ, ସେ ବୁଦା ତଳେ କିଏ ଲୁଚିଛି ନା? ଇଏ ତ ଶିଆଳ। ଓ, ଏ ଶିଆଳ ତାହେଲେ ଶିକାର କରିବା ପାଇଁ ଏମିତି ଗଛ ତଳେ ଦାନା ରଖିଛି। ଚଢ଼େଇକୁ ଉଚିତ ଶିକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ମତେ ଏକ ଉପାୟ ମିଳିଗଲା। ଚଢ଼େଇର ଆଜି ଶେଷ ଦିନ। ହା ହା ହା। ଏମିତି କହି କାଉ କିଛି ଲାଲ ଲଙ୍କା ଧରି ମିଟୁ ପାଖକୁ ଗଲା। ଆରେ ମିଟୁ, ମୁଁ ଜାଣେ ତତେ ଲାଲ ଲଙ୍କା ଖାଇବାକୁ ଭାରି ଭଲ ଲାଗେ। ଏଇ ଦେଖେ, ମୁଁ ତୋ ପାଇଁ କେତେ ସାରା ଲାଲ ଲଙ୍କା ଆଣିଛି। ତୁ ସତ କହୁଛୁ? ଦେ ଦେ କାଉ, ମତେ ଶୀଘ୍ର ସେ ଲଙ୍କା ଦେ। ହଁ ହଁ, ମୁଁ ତତେ ସବୁ ଲଙ୍କା ଦେବି। ତା ପୂର୍ବରୁ ତତେ ମୋର ଗୋଟେ କାମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତୁ ଯାହା କହିବୁ ମୁଁ ତାର ସବୁ କାମ କରିଦେବି। କାଉ ତା ଯୋଜନା କଥା ମିଟୁକୁ କହିଲା, ଆଉ ତାକୁ ଲାଲ ଲଙ୍କା ଦେଲା। ତାପରେ ମିଟୁ ଚଢ଼େଇ ପାଖକୁ ଗଲା। ଆରେ ଚଢ଼େଇ, ତୁ ଖାଇବା ଆଣିବାକୁ ଯାଉଛୁ କି? ହଁ ମିଟୁ ଭାଇ, ମୁଁ ଏବେ ହିଁ ବାହାରକୁ ଯାଉଥିଲି। ଚଢ଼େଇ, ତତେ ଆଉ କଷ୍ଟ କରିବାକୁ ପଡ଼ିବନି। ଆମ ଜଙ୍ଗଲରେ ଯୋଉ ବଡ଼ ବରଗଛ ଅଛି ତା ତଳେ ଅନେକ ଦାନା ପଡ଼ିଛି। ମୁଁ କିଛି ଦାନା ସେ ଗଛ ତଳୁ ଆଣିଛି। ତୁ ବି ଯା, ସେ ଗଛ ତଳୁ ଦାନା ନେଇ ଆସିବୁ। ଚଢ଼େଇ ମିଟୁର କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରି ସେ ବରଗଛ ପାଖକୁ ଗଲା। ହଠାତ୍ ତା ଉପରେ ଏକ ଜାଲ ପଡ଼ିଲା। ବୁଦା ଭିତରୁ ଶିଆଳ ବାହାରି ଚଢ଼େଇକୁ ମାରି ନିଜ ସାଙ୍ଗରେ ନେଇଗଲା। ଏ ସବୁ ଦୂରରୁ ଦୁଇ କାଉ ଦେଖୁଥିଲେ। ଯାହା ହଉ, ଜଣଙ୍କ ପାଖରୁ ପ୍ରତିଶୋଧ ନେଇ ପାରିଲେ। ଏବେ ଚାଲ ତା ଝିଅକୁ ମାରି ତା ମା ପାଖକୁ ପଠେଇଦେବା। ଦୁଇ କାଉଙ୍କ ସବୁ କଥା ମିଟୁ ଛୁଆ ଶୁଣୁଥିଲା। ସେ ଶୀଘ୍ର କୁନି ପାଖକୁ ଗଲା। କୁନି, ତୋ ମାଙ୍କୁ ଶିଆଳ ଖାଇଦେଲା। ଏ ସବୁ କିଛି ନା ଦୁଷ୍ଟ କାଉ ଅଙ୍କଲ ଆଉ ସେ କାଉ ଆଣ୍ଟିଙ୍କ କାମ। ସେମାନେ କହୁଥିଲେ ସେମାନେ ଏବେ ତତେ ମାରିବେ। ତୁ ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛୁ ଏ ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲିଯା। ଏମିତି କହି ମିଟୁ ଛୁଆ ସେଠାରୁ ଉଡ଼ି ଚାଲିଗଲା। କୁନି ତା ମାକୁ ହରେଇ ଅନେକ କାନ୍ଦୁଥିଲା। ସେତେବେଳେ କାଉମାନେ ତାକୁ ମାରିବା ପାଇଁ ତା ପାଖକୁ ଆସିଲେ। କାଉ ମାନଙ୍କୁ ଦେଖି ଚଢ଼େଇ ଛୁଆ ଭୟରେ ଜୋର ଜୋରରେ ଉଡ଼ି ସେଠାରୁ ଚାଲିଗଲା। ଏଇ ରହ ରହ କହୁଛି, ଯାଉଛୁ କୁଆଡ଼େ? ଆଜି ଆମେ ତତେ ଛାଡ଼ିବୁନି, ତତେ ମାରିକି ରହିବୁ। ଆରେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଉଡ଼ିବାକୁ ଧର। କାଉ ସ୍ତ୍ରୀର ଏମିତି ଧମକ ଶୁଣି ତ କୁନି ଆହୁରି ଜୋରେ ଉଡ଼ିଲା। ସେ ଉଡ଼ି ଉଡ଼ି ଅନେକ ଦୂରକୁ ଚାଲିଗଲା। ଏକ ଘର ଦେଖି ସେ ଘରକୁ ଆସିଲା। ସେଠି ଗୋଟେ ଚିଲ ରହୁଥିଲା। ଆଣ୍ଟି ଆଣ୍ଟି, ମତେ ବଞ୍ଚାଅ, ମତେ ଦୁଇ କାଉ ମାରିଦେବେ, ମତେ ସାହାଯ୍ୟ କର। ଆରେ ତୁ କୁନି ନା? ତୋ ମା କୁଆଡ଼େ ଗଲା? ଆଉ ଦୁଇ କାଉ ତତେ କାହିଁକି ମାରିବେ? ତାପରେ କୁନି କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଚିଲକୁ ସବୁ ଘଟଣା କହିଲା। ତୁ ଭୟ କରନି ରେ ମା, ମୁଁ ତତେ ସାହାଯ୍ୟ କରିବି। ଦିନେ ତୋ ମା ମୋ ଝିଅର ଜୀବନ ରକ୍ଷା କରିଥିଲା, ମୁଁ ଆଜି ତୋର ଜୀବନ ରକ୍ଷା କରିବି। ଆସନ୍ତୁ ସେ ଦୁଇ କାଉ। ଚିଲ ଦିଦି, ଏ ଛୁଆ ଆମର, ଆମକୁ ଏ ଛୁଆ ଦେଇଦିଅ, ନହେଲେ ତୁମେ ଏ ଛୁଆକୁ ଖାଇଦିଅ। ମୁଁ ଥାଉ ଥାଉ ତମେ ମାନେ ଏ ଛୁଆର କିଛି କ୍ଷତି କରିପାରିବନି, ବୁଝିଲ? ଏ ଚିଲ ଆମ କଥା ଏମିତି ଶୁଣିବାନି। ଚାଲ ତାକୁ ମାରିବା, ଆଉ ତାପରେ ସେ ଚଢ଼େଇ ଛୁଆକୁ ମାରିବା। ଚିଲ ଆଉ ଦୁଇ କାଉଙ୍କ ଭିତରେ ଖୁବ୍ ଜୋରେ ଲଢ଼େଇ ହେଲା। ଦୁଇ କାଉ ଚିଲ ସହ ପାରିଲେନି। ଚିଲ ସେ ଦୁଇ କାଉଙ୍କୁ ମାରିଦେଲା। ମା କୁନି, ତୁ ଆଉ କାନ୍ଦିନି। ଯିଏ ଅନ୍ୟର କ୍ଷତି କରିବାକୁ ଚାହେଁ ତା ନିଜର ହିଁ କ୍ଷତି ହୁଏ। ତୋର ବାପା ମା କେହି ନାହାନ୍ତି। ଆଜିଠୁ ତୁ ମୋ ଘରେ ମୋ ଝିଅ ହେଇ ରହିବୁ। ମୁଁ ତୋର ସବୁ କଥା ବୁଝିବି। ଆ ମା, ଘର ଭିତରକୁ ଆ।
ସେଦିନ ପରଠାରୁ କୁନି ଚିଲ ଘରେ ରହିଲା। ଚିଲ ଛୁଆ ବି କୁନି ସହ ମିଳିମିଶି ରହିଲା।